आवलं रख दे बापा खाली के पानी दे ओ मागे क्या मावची उठा बसा उठा तू बदमाशी होती का जाकर उदा करतो थांब चला बो मत मारूची उठा होता उठ चला उठा बसा हं हो ना अरे बसिଯିବ उठुन बस बस उठ बस तर उठ बस उठ बस उठ बस उठ उठा बसा आता हंस हंसाडी मध्ये चढ काय बनव तू कर आऊ कळती जिमी कोड जमीन जिमी यदि माड़ा खाइबी जमीन कोड मी मांडो गई भूल होइछि आने एरा एरा कर कान चपड़ा खा एरा गालू मार आ जिमी जमीन भूल होइछि कोने काय मी